ধ্বনি করো, উলুধ্বনি শঙ্করধ্বনি করো, সাথে সাথে ঝোকার দাও। झुकेश्वर नारायण की जय। हेलो गुरुजी महाराज की जय। हेलो भूमरी घाट हिंदू मिलन मंदिर की जय। हेलो सनातन हिंदू धर्म की जय। সকলকে মন্ত্র বলতে হবে। আমি ছোট ছোট করে বলছি, সকলে বলবে, সকলকার কল্যাণ হবে, পরিবারের কল্যাণ হবে। ओम बुद्ध स्वाग्ने ओम बुद्ध स्वाग्ने प्रतिजागृहि प्रतिजागृहि प्रतिष्ठापूर्ते तमिष्ठापूर्ते संसृजेथा मयञ्च संश्रियत्मन् मयञ्च सञ्च अस्मिन् सदस्ते उद्बुद्धस्मिन् विश्वे देवा यजमानस्य शीदत समिता